जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आऊँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। जैसे कि आप मन ला पता होही, हमर छत्तीसगढ़ म आनी बानी के भाजी पाए जाथे, जेमे से एक ठन हे करमता भाजी। करमता भाजी गर्मी के सीजन में बहुत ज़्यादा मात्रा में आना चालू हो जाथे संगवारी हो, अउ हमर छत्तीसगढ़िया मन के पहली पसंद भी होथे। जैसे कि आप मन ला पता होही, गर्मी के दिन में भाजी पाला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। वैसे करमता भाजी ला अलग-अलग प्रकार से बनाए जा सकथे, पर हाँ, एला मसूर के साथ भी बनाथे संगवारी हो, जो कि हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रेसिपी में से एक हरे, अउ बहुत ज़्यादा स्वादिष्ट भी लगथे। एला कैसे बनाना है, आगे मैं आप मन ला बताहूँ बहुत ही आसान तरीका से। अगर आप मन ला ये वीडियो पसंद आही तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा आथे हमर परिवार से जुड़थे सब्सक्राइब जरूर से करू। त आओ फिर शुरू कर लेते। जेन भाई बहिनी मन परिचित नहीं होही, ओमन ला मैं परिचय करा देथों करमता भाजी से। देख सकथव आप मन ह, करमता भाजी दिखे म कुछ ऐसे दिखथे। ये ह पानी जगह में या फिर थोड़ा से दलदला में या फिर माटी में भी उग जथे। तालाब वगैरह में भी एला देखे जा सकथे, यानी कि तरिया में भी ये ह मिलथे। अउ बाड़ी वगैरह में भी एला लगाए जाथे, जेकर नार होथे संगवारी हो, अउ ओकर पत्ता पत्ता के इस्तेमाल भाजी के रूप में करे जाथे। त एला सबसे पहले तो तोड़ लेना है, जैसे कि मैं तोड़ ले हूँ। ओकर बाद अच्छा से एला चार से पाँच पानी धोना है। त चार से पाँच पानी में धो के तैयार कर ले हूँ भाजी ला। अब मैं ह कढ़ाई चढ़ा दे हूँ चूल्हा म। एमे जरूरत के हिसाब से तेल या 3 से 4 चम्मच तेल डालबो। बहुत ही कम सामग्री में ये बनने वाला साग हरे संगवारी हो। वैसे हमर छत्तीसगढ़िया साग मन बहुत ही कम मिर्च मसाला ये सब चीज म बन जाथे अउ खाए म स्वादिष्ट भी होथे। एकरा देख सकथव, मैं लगभग 4 चम्मच तेल डाले हूँ। मसूर ला आप मन ला 1 से 2 घंटा पहले भिगो देना है, काबर कि मसूर बहुत जल्दी भीग जाथे। त एकरा मसूर ला मैं भिगो के ले ले हूँ। अब हमला चाहिए होही लहसुन। लहसुन खूब सारा मैं छिल के ले हूँ, जैसे कि 10-12 कली ये होही। अब गरम तेल म हमला लहसुन डाल देना है अउ लहसुन के अच्छा से कलर के आत ला भूंज लेना है। हमर छत्तीसगढ़िया भाजी म लहसुन मिर्चा के फोरन बहुत अच्छा लगथे संगवारी हो, अउ हमन यही तरीका से ही बनाथन। त एकरा देखव आप मन ह, एमे सूखा मिर्ची डाल दे हूँ, आप मन हरियर मिर्ची भी डाल सकत हव। लहसुन अउ सूखा मिर्ची ला बढ़िया से भूने के बाद में संगवारी हो, एमे डाल देबो प्याज। प्याज की मात्रा ज़्यादा भी आप मन रख सकत हव, काबर कि ये भाजी म प्याज बहुत अच्छा लगथे। देखत हव आप मन ह कइसे बढ़िया से लाल होवत हे, बिल्कुल अच्छा से लाल हो जाए, ओकर बाद ही एमे प्याज ला डालना है। वैसे मोर चैनल में जो है बहुत सारा भाजी के रेसिपी संगवारी हो, सब अलग-अलग तरीका से बताए के कोशिश करे हूँ मैं आप मन ला। अगर आप मन वीडियो नहीं देखे हो तो जाके चेक कर सकत हो, एक अलग से प्लेलिस्ट ही है भाजी के। एकरा मैं यहाँ प्याज ला डाल दे हूँ अउ बहुत अच्छा से चला देत हूँ। अच्छा से चलाए के बाद संगवारी हो, एमे डाल देना है मसूर ला। हमला प्याज ला बहुत अच्छा से भूनना है अउ ओकर बाद एमे डाल देना है मसूर ला। मसूर आप मन जितना पसंद करथव ओकर हिसाब से डाल सकथव, आधा कटोरी या 1 कटोरी। एकरा मसूर ला डाले के बाद में संगवारी हो, मैं एला चला दूँ अउ लगभग 5 से 7 मिनट मसूर के कुरकुरा होत ला भून लेना है। एकर से प्याज भी साथ साथ में बहुत अच्छा से भुंजा जाही। अब ये प्याज अउ मसूर बहुत अच्छा से भुंजा जाए, ओकर बाद ही हमला एमे जो है टमाटर ला डालना है। टमाटर के मात्रा थोड़ा से ज़्यादा रही। अगर आप मन अतना सारा भाजी के बनात हो त लगभग छः से सात टमाटर रही संगवारी हो, दो से तीन प्याज रही। मिर्चा आप मन अपन स्वाद के हिसाब से ले सकत हव। देख सकत हव आप मन ह, बहुत अच्छा से मैं एला भूंजत हवं, एकदम कुरकुरा हो चुके हे मसूर ह, भुंजात भुंजात बिल्कुल ऐसे ही चाहिए। जब ये अच्छा से भुंजा जाही, आप मन ला लगही कि प्याज अच्छा भुन चुके हे, मसूर भी अच्छा से भुन चुके हे, ओकर बाद ही आप मन ला कटे हुए टमाटर एमे डाल देना है। टमाटर डाले के बाद अच्छा से एला चला देना है अउ चलाए के बाद में एला ढक ढक के टमाटर के गलत ला पका लेना है। एकरा एला मैं माटी के कढ़ाई म बनात हूँ संगवारी हो, जेकर से एकर पोषक तत्व अउ स्वाद बढ़ जथे। त आप मन भी ए तरीका से माटी के बर्तन ले लूहू भाजी पकाए बर, अउ भाजी के स्वाद ना माटी के बर्तन म ही एकदम गजब के आथे। एकर संगवारी हो, ढाक ढाक के मैं पका ले हूँ। थोड़ा से टमाटर नरम होइस, वैसे स्वाद के हिसाब से हम नमक डाल देथों अउ थोड़ा से हल्दी पाउडर मैं एमे डाल देथों। थोड़ा से लाल मिर्ची के पाउडर भी छिड़क दे हूँ। वैसे लाल मिर्ची के पाउडर जो है ऑप्शनल है, अगर आप मन ला डालना है त डालो, नहीं डालना है त एला हटा भी सकत हव। ये सब ला डाले के बाद थोड़ा देर बर ढाक दे रहे हूँ। ढाके के बाद म मैं ह एला चला देथों। टमाटर बहुत अच्छा से नरम हो चुके हे, फिर भी अभी ये पके नहीं हे, त एला अच्छा से जो है होन देबो। ओकर बाद फिर एमे भाजी ला डाल देबो। वैसे ये भाजी के संग म भी बढ़िया से गलही, त ऐसे भी आप मन ह यही करा डाल सकत हव। भाजी ला बहुत अच्छा से धोना है, ध्यान देना है। एमे थोड़ा से पाइप टाइप के होथे, यानी कि डंठल हा एकर थोड़ा खाली वाले होथे, त ओमे कुछ कुछ कीड़ा वगैरह घुसे होथे। एकर सेती बहुत अच्छा से चेक करना है, बहुत अच्छा से धोना है अउ अच्छा से पत्ता मन ला देख के तोड़ना है। अगर आप मन पानी जगह के लेत हव, त ओमे जो जोंक कथे संगवारी हो, वो भी कई बार जो है मिलथे ए भाजी मा। एकर सेती मैं आप मन ला बतात हूँ कि बहुत अच्छा से आप मन ला एकर जो है साफ सफाई करना है। त एकरा देख सकथव आप मन ह, भाजी ला डाले के बाद मा मैं ह अच्छा से एला ढाक दूहूँ अउ ढाके के बाद मा भाजी जब कम हो जाही ओकर बाद एला चलाहूँ। थोड़ा देर के बाद मा देखे मा भाजी हमर कम हो जाही अउ ए तरीका से हमर भाजी ह पके बर चालू हो जाही। भाजी बहुत जल्दी पक जथे, त सब मसाला ला भूने के बाद आप मन ह भाजी ला डाल सकत हव, या बहुत झन मन पहिली भाजी ला भूंज के फिर टमाटर वमाटर ला डालथे, त आप मन वैसे भी बना सकत हव। मसूर के संग मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। वैसे आलू के संग मा भुंजिया, अदौरी बरी के संग मा, एकर वीडियो मोर चैनल के अंदर हवे संगवारी उपलब्ध, आप मन जाके चेक कर सकत हव। आप मन ला जेकर संग मा भी अच्छा लगही, आप मन ओकर संग मा बना के खा सकत हव। एकरा देखव, मस्त ये हो चुके हवे। अउ ओकर बाद एला हमला बहुत अच्छा से भूनना है संगवारी हो। कब तक के? जब तक भाजी गल नहीं जाही अउ बहुत अच्छा से कम नहीं हो जाही तब तक के। अगर आप मन भाजी ला ऐसे उतार दो तो ये उतना स्वादिष्ट नहीं आही। एला बहुत अच्छा से हमला अभी भूनना है। एकर टमाटर अच्छा से गलना चाहिए अउ भाजी भी बहुत अच्छा से ओसकना चाहिए। वैसे ये भाजी हा मैं ह सुने हव, मोर एक झन सब्सक्राइबर हे जो कि मुंबई म रहिथे, वो भी बताए रहिस कि हमर तरफ करमता या करमोआ के नाम से मिलथे, यानी कि मुंबई म भी ये भाजी मिलथे। त हो सकथे आप मन ये भाजी से भली भांति परिचित हो। जेन मन नहीं हो, बताहू जरूर से मोला कि आप मन जानथव कि नहीं, अउ जेन जेन मन परिचित हो, खा हो, त ओमन भी मोला कमेंट करके जरूर से बताहू। ये भाजी हो चुके हे संगवारी हो, देख सकथव एकदम सूखा जबरदस्त बन के तैयार हे। एला मैं ह निकाल लेथव। भाजी दिखे म बहुत सारा दिखथे, पर पके के बाद म कम हो जाथे संगवारी हो। त ध्यान दो आप मन ह नमक के, काबर कि बहुत झन मन ला भाजी साग म नमक के अंदाजा नहीं बैठ पाए अउ थोड़ा से खारा कर डरथे। त आप मन ह पूरा भाजी जब ओसक जाही, ओकर बाद भी नमक डाल सकत हव, जेकर से आप मन के मात्रा सही बैठे। एकरा देखथव आप मन ह कि भाजी ल मैं बढ़िया से निकाल दे हव अउ देखे म कतना अच्छा दिखत हवे। मसूर के स्वाद बहुत जबरदस्त आथे संगवारी हो, एकदम चटनी की तरह भाजी जब बनथे ना, त स्वाद एकदम बढ़ जाथे। ए तरीका से ही मैं ह बनाथव भाजी ला, आलू के संग म भी बना देथव, भुंजिया भी बना देथव या फिर ऐसे मसूर के संग म भी बनाथव। मोला तो बहुत स्वादिष्ट लगथे अउ मोर घर म सबला स्वादिष्ट लगथे संगवारी हो। आप मन ला पसंद हे कि नहीं, कमेंट बॉक्स में जरूर से लिख के बताहू अपन अनुभव ला। त कइसे लगे संगवारी हो आप मन ला मोर आज के ये स्वाद ह? पसंद आइस ना? त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में शेयर करो। त चलो फिर मिलथव आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो।